વિશ્વ હિન્દુ પરિષદ અને બજરંગ દળ દ્વારા શૌર્ય જાગરણ યાત્રાનું આયોજન કરાયું છે। શ્રી રામ પ્રાણ પ્રતિષ્ઠા નિમિત્તે નળાબેટથી નીકળેલી આ યાત્રા અંબાજીમાં સમાપન થશે, ત્યારે કાંકરેજના સિહોરી ખાતે વિશ્વ હિન્દુ પરિષદ અને બજરંગ દળ દ્વારા આ સન્માન કરાયું છે। મહેન્દ્રભાઈ અને સુરેશભાઈના ઉપવન ખાતે ભોજન પ્રસાદ કરાવીને આ પ્રસ્થાન કરાયું છે। ત્યારે ધામધૂમથી શ્રી રામની યાત્રાને લઈને જોડાયો છે સ્વયંસેવકો, ત્યારે મોટી સંખ્યામાં બજરંગ દળ અને વિશ્વ હિન્દુ પરિષદના સ્વયંસેવકો સાહિત્ય લોકો સાથે જોડાયા હતા। परिषद बजरंग दल द्वारा आखा भारतभर अंदर शौर्य यात्रा आयोजन थयुं छे। अपना बनासकांठा विभाग अंदर 23 तारीखे नड़ेश्वरी माता थी आ यात्रा प्रारंभ थयुं। अलग अलग गामों और थराद नगर थी थई अने आजे सिहोरी खाते आ यात्रा आवी छे अने अहीं सौ ग्राम लोको अने आगेवानो आ यात्रानुं उमळकाभेर हार्दिक स्वागत कर्युं छे। समग्र हिंदू समाजना आराध्य देव एवा भगवान श्री रामनु अयोध्या खाते भव्य मंदिर बनी रह्युं छे। एना संदर्भमां जनजागरण हेतु अने हिंदू समाज सनातन धर्मना धर्मप्रेमीओने एमां शौर्य रस अने वीर रसनी जागृति थाय एटला माटे थई अने विश्व हिंदू परिषद अने बजरंग दल द्वारा समग्र भारत वर्षमां एक शौर्य यात्रानुं आयोजन करेलुं, जे दरेक जिल्लामां जिल्ला अधिकारीओ द्वारा एनुं आयोजन करेलुं। एम अमारा बनासकांठा जिल्लामां नड़ाबेटथी अंबाजी सुधीनी शौर्य यात्रानुं आयोजन करेलुं, जे शौर्य यात्रा आजे थराथी अहींया सिहोरी मुकामे आवी छे, जेनुं सिहोरीना नगरजनों द्वारा भव्याति भव्य स्वागत करवामां आव्युं अने अहींया तपोवन भारतवन श्री महेन्द्रभाई भारत उपवन श्री महेन्द्रभाई अने सुरेशभाई द्वारा आ यात्रानुं अहींया भोजन प्रसादनुं जे अमने त्यां आयोजन करेलुं। सौए अहींया भोजन प्रसाद लीधेलो छे अने ठेर ठेर गामडे गामडे भव्याति भव्य अहींया अमारी आ शौर्य यात्रानुं अहींया स्वागत अने सन्मान